ॐ नमो नारायणाय भगवते वासुदेवाय श्रीराम अष्टोत्तरशतनामावलि ॐ श्रीरामाय नमः ॐ रामभद्राय नमः ॐ रामचन्द्राय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ राजीवलोचनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ राजेन्द्राय नमः ॐ रघुपुङ्गवाय नमः ॐ जानकीवल्लभाय नमः ॐ जैत्राय नमः ॐ जितामित्राय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ विश्वामित्रप्रियाय नमः ॐ दान्ताय नमः ॐ शरणत्राणतत्पराय नमः ॐ वालिप्रमथनाय नमः ॐ वाग्मिने नमः ॐ सत्यवाचे नमः ॐ सत्यविक्रमाय नमः ॐ ॐ सत्यव्रताय नमः ॐ व्रतधराय नमः ॐ सदा हनुमदाश्रिताय नमः ॐ कोसलेयाय नमः ॐ करध्वंसिने नमः ॐ विराधवतपण्डिताय नमः ॐ विभीषणपरित्रात्रे नमः ॐ हरकोदण्डखण्डनाय नमः ओम दशग्रीव नम नमः ओम नम ओं जामदघ्न नमः ओम ताटकांतकाय नमः ओम वेदांत साराय नमः ओम वेदात्मने नमः ओम भवस्या भेषचा नम ओम दूषण त्रिशिरो हे नम ओं मूर्त नम ओं गुणात्मकाय नम ओं त्रिविक्रमाय नम ओं ोकात्मने नम ओं पुण्यचारित्रकर्तनाय नम ओं ोकरक्षकाय नमः ओम धन्विने नमः ओम दंडकारण्यकर्तनाय नमः ओम हाल्या्याशापमनाय नमः ओम पितृभक्ताय नम ओम वर